मैं हे रोजना सावन के दुई गट एक वीडियो बना के डरले रहूँ जे कि आज हमार थारून के मुक्ति दिवस हो, आज हमार खुशी के दिन हो कह के बनैले रहे हेरो ना एक ठो वीडियो। तो एक जे हेरो मिन वही वीडियो में हेरो कमेंट कर ले आते ना कि कैसन दिवस हूँ थारून के हूँ तू फेटो चौधरी हुई तो जे चौधरी लिखल देखत हूँ लास्ट में तू फेटो चौधरी हुई तो जे तू नहीं पता हो सावन के दुई के थारून के का हो मुक्ता हुई एक दिन होगा और हमें मुक्ता मतलब और जन के घर नौकरी करना से और जन के नौकर बनल से हमार दिन मुक्ता हुई दिन होगा। वो दिन पहले मने कैसे और जन के घर गोरू भैंसी जहाँ टीटी लड़का और जन के घर छेगी भैंस है लाग जाना पढ़े पाइना लिखे पाइना उहिन से हमार मुक्ता हुई एक दिन होगा सावन के दुई गते। तो हर साल मनैत है। तुहन के गांव में मनैत है कि नहीं मनैत है नहीं पता हो। हमार गांव में सब कुछ मनैत है, सब कुछ थारू जात जहाँ जहाँ हुई सब जगह मनाते हुई ना मुक्त हुई एक दिन हो। उ दिन तो सकून के मन में खुशी रहत ना। तो उहे बारे में बनैले रहूँ तो पता नहीं ओइने मनैत है नहीं मनैत है तो कमेंट करल हुई शायद नहीं मनैत हुई नहीं जानले हुई ना तभे वो कमेंट कर दे रहे का। तो फिर ऐसे बुझा दे तू हमार थारून के जात के मुक्त हुई एक दिन हो और जन के घर नौकरी करने से वंचित हुई एक दिन हो दिन हमार। तभे ले तो बुझलो कि ना या मोर वीडियो तो हाथे पहुंचत कि नहीं पहुंची तो मैं जरूर कमेंट में बताइयो बुझलो कि नहीं कह के ना।